आ कैसे आ का मानो तरी गीत के भाव से सुनी सब कली हाँ कि बनल रहो नहीं हर नजरिया आगे बनल रहो सहसूरवा। हे माई हमरा के ये आशीर्वाद दो कि हमारे नैहरों के लोग ठीक रहे, हमारा ससुरों के लोग ठीक रहे। बनल रहो नैहर नगरिया आगे बनल रहो सहसूरवा। अच्छा एगो बात बताई जा, एगो औरत खातिर तनी लाइट मुंह पर वाला तनी कम करो भाई के और कम करो हां अब ठीक बा लोग तनी ना हां अब ठीक बा। अच्छा एगो बात बताई जा कि एगो औरत खातिर एगो औरत खातिर इस दुनिया में सबसे महत्वपूर्ण चीज क्या होला क्यों बताई क्या होला? अरे आवाजिया सुना था नहीं लौकत निकटा। एगो औरत खातिर ये दुनिया में सबसे बड़ चीज क्या होला क्यों बता पाई जा? खड़ा हो भाई ने सही बोला। एक नारी एक औरत खातिर दुनिया में सबसे महत्वपूर्ण चीज ओकरा मांग के सिंदूर हुआ। आगे कहली है किया रही है आशीषवा दी घरे मैया सहजल रहो से ए महतारी ऐसा आशीर्वाद दो कि हमारा मांग के सिंदूर हमेशा सजल रहे। बनल रहो नैहर नगरिया नैहर नगरिया बनल रहो जिंदगी में पहला बेरी रउआ नाम के कलसा धरेंगे। अरे वाह वही साल नजर फेर देनी कैसे पहला बेरी गंगन में कलसा धरवानी घेरलू नजर पहला बेरी गंगन में कलसा धरवानी घेरलू नजर भाई भाई आगे का गली है केहू के छोड़ा तो नहीं की बैठ जाओ भैया ना बैठो हम ऊपर चल जाए बैठ जा भाई हम बैठ जा। बनल रहो भाई भौजाई अरे ससुर सास भसुर केहू के छोड़े नहीं की दिया हे सीतारा जीवन
भरे लू दुखिया के दुख देवी माई तू ही भरे अचर बंधनिया तू ही भरे लू दुखिया के दुख देवी माई तू ही भरे लू बाला लगा हो नहीं हरिया नारिया बाला लगा हो सब सुंदर बाला लगा हो नहीं हरिया नारिया बाला लगा हो सब सुंदर अरे मेरी है सीता